सोचो एक ऐसा वक्त जब यूरोप के अंधेरों में लोग सुपरस्टिशन और जादू टोना में फंसे हुए थे। लाइब्रेरीज जलाई जा रही थीं और इल्म की रोशनी बुझ रही थी। लेकिन उसी दौर में बगदाद, कायरो और कॉर्डोबा के शहरों में रात को भी रोशनी जगमग करती थी, और वो रोशनी थी इल्म की, नॉलेज की। 9th से 13th सेंचुरी के बीच इस्लामिक वर्ल्ड एक इंटेलेक्चुअल सुपर पावर बन गया। मेडिसिन, एस्ट्रोनॉमी, मैथमेटिक्स, जियोग्राफी, फ़िलासफ़ी, हर फील्ड में मुस्लिम्स ने वो कर दिखाया जो दुनिया ने पहले कभी नहीं देखा। आज हम बात करने वाले हैं उस दौर की जो दुनिया के लिए एक गोल्डन एज था, द इंटेलेक्चुअल गोल्डन एज ऑफ इस्लाम। सवाल ये है, एक डेजर्ट सिविलाइजेशन दुनिया का नॉलेज कैपिटल कैसे बन गई? ये कहानी शुरू होती है अब्बासिद खलीफेट से। 750 CE के बाद उमैयद्स का दौर ख़त्म हुआ और अब्बासिद्स ने अपनी एम्पायर इस्टेब्लिश की। बगदाद बना उनका कैपिटल, एक शहर जिसमें 1 मिलियन से ज़्यादा लोग रहते थे। इमेजिन करो, उस वक्त यूरोप के शहरों की पॉपुलेशन कुछ हज़ार या लाखों में थी, और बगदाद वाज अ मेगा सिटी। बगदाद सिर्फ एक पॉलिटिकल सेंटर नहीं, एक कल्चरल हब था। ग्रीक्स, पर्शियंस, इंडियंस, कॉप्ट सब अपना इल्म लेकर आए। खलीफा अल मामून ने डिसाइड किया अगर एक आइडियल सोसाइटी बनानी है तो उसका फाउंडेशन होगा नॉलेज एंड रैशनलिज्म, और इसी विज़न से उन्होंने बनाया एक इंस्टीट्यूशन जो दुनिया के लिए एक गेम चेंजर साबित हुआ, बयात अल हिकमा, द हाउस ऑफ विजडम। हाउस ऑफ विजडम एक यूनिवर्सिटी भी थी, एक रिसर्च लैब भी थी, एक ट्रांसलेशन सेंटर भी, और एक लाइब्रेरी भी। यहाँ एक रूल था, जिस भी स्कॉलर ने एक किताब को अरेबिक में ट्रांसलेट किया उसे उस किताब के वेट के बराबर सोना दिया जाता। सोचो, एक किताब का असली मतलब था लिटरली गोल्ड। इस वजह से स्कॉलर्स फ्रॉम पर्शिया, इंडिया, बाइजेंटाइन एम्पायर सब बगदाद की तरफ अट्रैक्ट होने लगे। यहाँ उन्होंने एक कॉमन लैंग्वेज में काम किया, अरेबिक। कुरान पढ़ने के लिए जो अरेबिक ज़रूरी थी वो दुनिया की साइंटिफिक लिंगुआ फ्रैंका बन गई। और ये ही था हाउस ऑफ विजडम का मैजिक। अलग अलग सिविलाइजेशंस का इल्म एक जगह कन्वर्ज कर रहा था। जैसे आज सिलिकॉन वैली में आइडियाज़ शेयर होते हैं, उस वक्त बगदाद नॉलेज का एपिसेंटर था। एक और यूनिक फैक्टर था जो इस गोल्डन एज को डिफ़ाइन करता था। इस्लाम में इल्म सिर्फ दुनिया के लिए नहीं बल्कि इबादत के लिए भी था। कुरान में बार बार कहा गया है, तफक्कुर करो, रिफ्लेक्ट ऑन द वर्ल्ड अराउंड यू। प्रॉफेट मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की एक मशहूर हदीस है, जिस शख्स ने इल्म की तलाश में सफ़र किया, अल्लाह उसके लिए जन्नत का रास्ता आसान कर देता है। इसी वजह से इल्म की तलाश एक सेक्रेड ड्यूटी थी। इस दौर के साइंटिस्ट अपना रिसर्च अल्लाह की इबादत समझकर करते थे, इसलिए उनके वक्त की शुरुआत कुरानिक वर्ड्स से होती थी, और शायद इसी वजह से ये सिविलाइजेशन दुनिया की सबसे नॉलेज ड्रिवन सोसाइटी बन गई। मैथमेटिक्स के बिना साइंस अधूरा है, और मुस्लिम्स ने इस फील्ड में रेवोल्यूशन ला दिया। सबसे पहला नाम है अल ख्वारिज़मी, हाउस ऑफ विजडम का एक स्टार स्कॉलर। उन्होंने इंडियन न्यूमेरल सिस्टम अडॉप्ट किया, 1 2 3 4, और सबसे बड़ा इनोवेशन दिया, ज़ीरो के बिना अलजबरा और मॉडर्न मैथमेटिक्स पॉसिबल ही नहीं थी। इनफैक्ट वर्ल्ड अलजबरा आता है अल ख्वारिज़मी की किताब से, अलजबरा के थ्रू उन्होंने इनहेरिटेंस डिवाइड करने से लेकर ज्योग्राफी तक प्रैक्टिकल प्रॉब्लम सॉल्व किए। और फिर आए उमर खयाम, जो वेस्ट में पोएट के नाम से मशहूर थे, लेकिन असल में एक मैथमेटिशियन भी थे। उन्होंने क्यूबिक इक्वेशन सॉल्व करने का तरीका दिया, और बाइनोमियल थ्योरम का कंसेप्ट इंट्रोड्यूस किया, और ट्रिग्नोमेट्री को डेवलप किया ताकि मुस्लिम्स वर्ल्ड के हर कोने से मक्का की डायरेक्शन कैलकुलेट कर सकें। ये वही ट्रिग्नोमेट्री है जिसके प्रिंसिपल्स पर आज जीपीएस सिस्टम काम करता है। एस्ट्रोनॉमी नेचुरली मैथमेटिक्स से निकली। कुरान में लिखा है कि सूरज और चांद एक प्रिसाइज कैलकुलेशन के ज़रिए मूव करते हैं। इस वजह से एस्ट्रोनॉमी एक सेक्रेट साइंस बन गई। मुस्लिम्स ने एस्ट्रोनॉमी को एस्ट्रोलॉजी से अलग किया, यानी सुपरस्टिशन के बजाय साइंटिफिक ऑब्जर्वेशन। अल-बिरूनी ने पहली दफ़ा सजेस्ट किया कि अर्थ रोटेट करता है। अल-मजरिती ने पटोलेमी की फ्लॉड कैलकुलेशंस करेक्ट की, और इन वर्क्स के लैटिन ट्रांसलेशन यूरोप पहुंच गए, कोपरनिकस और गैलीलियो तक। सबसे प्रैक्टिकल इन्वेंशन था एस्ट्रोलैब। ग्रीकों का डिज़ाइन लेकर मुस्लिम ने उसे परफेक्ट बनाया। नेविगेशंस, लैटिट्यूड कैलकुलेशन, और हत्ता के हज का सफ़र भी इसकी वजह से आसान हो गया। आज हम सोचते हैं कि मॉडर्न मेडिसिन सिर्फ पिछले 200 से 300 साल तक की कहानी है, लेकिन इस्लामिक गोल्डन एज में मेडिसिन का लेवल एस्टोनिशिंग था। अल-राज़ी, एक बगदाद बेस्ड फिजिशियन, ने डाउट्स अबाउट गैलन लिखा। पहली दफ़ा किसी ने ग्रीक फिजिशियन गैलन को चैलेंज किया। उन्होंने प्रैक्टिकल क्योर्स दिए और कहा कि डिसीज़ सिर्फ 4 ह्यूमर्स इम्बैलेंस से नहीं होता, बल्कि एक्सटर्नली इंटरनली कॉजेज से भी हो सकता है। फिर आए इब्न सीना, जिसे वेस्ट में अवेसिना कहा जाता है। उनका मैग्नम ओपस कैनन ऑफ मेडिसिन एक मेडिकल इंसाइक्लोपीडिया था,
جس میں کینسر، ٹیوبرکلوسس، مینٹل ہیلتھ تک کا ذکر تھا۔ انہوں نے ایکسپیریمنٹل میڈیسن کی بنیاد رکھی۔ دوا کو ٹیسٹ کرنا چاہیے، بس تھیوری پر ٹرسٹ نہیں کرنا۔ یہی کینن یورپ کی یونیورسٹیز میں 17ویں سنچری تک پڑھایا گیا۔ اور سب سے بڑی چیز، ہاسپٹلز۔ عباسدس کے بغداد اور طولونس کے ایجپٹ میں فری ہاسپٹلز بنے۔ یہاں میٹرنیٹی وارڈ، سائیکیٹرک وارڈ، سرجری یونٹس ہوتے تھے۔ پیشنٹس فری ٹریٹ کیے جاتے تھے کیونکہ پروفٹ محمد صلی اللہ علیہ وسلم کی سنت تھی، سب کی خدمت کرنا چاہیے، چاہے غریب ہو یا امیر۔ ایک امپائر جو اسپین سے انڈیا تک پھیلی ہو، اس میں ٹریول اور جغرافی نیچرلی ڈیولپ ہوتی ہیں۔ ابن بطوطہ، ایک موروکن اسکالر نے 1,70,000 کلومیٹر ٹریول کیا، ویسٹ افریقہ سے چائنا تک۔ اس کے ٹریولوگس نے دنیا کو کلچرز اور سوسائٹیز کا ایک گلوبل ویو دیا۔ الادریسی نے سسلی میں ایک ڈیٹیلڈ ورلڈ میپ بنایا جو سنچریز تک بنچ مارک رہا۔ اس کے ساتھ مسلمس نے ارتھ کی ڈائمیٹر اور سرکمفرنس کیلکولیٹ کی اور صرف 17 کلومیٹر کا ایرر آیا وداؤٹ سیٹلائٹس۔ اور کچھ اکاؤنٹ سجیسٹ کرتے ہیں کہ مسلمس نے اٹلانٹک اوشن کراس کر کے امریکہ تک کو بھی وائز کیا سنچریز بیفور کولمبس۔ اگر یہ سچ ہے تو ہسٹری بکس کو ری رائٹ کرنا پڑے گا۔ سائنس کی سب سے بڑی گفٹ جو مسلمس نے دنیا کو دی، سائنٹیفک میتھڈ، اور اس کا نام ہے ابن الہیثم۔ وہ عراق سے تھے لیکن فاطمیت قاہرہ میں ہاؤس اریسٹ میں ڈالے گئے اور وہیں انہوں نے ایکسپیریمنٹس اسٹارٹ کیے آن لائٹ اینڈ آپٹکس۔ انہوں نے پروف کیا کہ لائٹ آنکھوں سے نہیں نکلتی بلکہ آبجیکٹ سے ریفلیکٹ ہوتی ہے اور آنکھ میں آتی ہے۔ یہیں سے انہوں نے بنایا کیمرہ آبسکیورا، جس کا پرنسپل آج کے کیمراز میں یوز ہوتے ہیں۔ انہوں نے 200 سے زیادہ کتابیں لکھیں اور ان کا کام آپٹکس سے لے کر سائیکولوجی تک پھیلا ہوا۔ اور سب سے بڑی بات، نالج صرف آبزرویشن اور ایکسپیریمنٹیشن سے ملتی ہے۔ یہی ہے جو آج ہم کہتے ہیں سائنٹیفک میتھڈ۔ نیوٹن اور آئنسٹین تک کا علم ان کے فاؤنڈیشن پر کھڑا تھا۔ آج جب ہم رینیسا یورپ کی بات کرتے ہیں، گلیلیو، کوپرنیکس، نیوٹن، تو اکثر بھول جاتے ہیں کہ ان کا فاؤنڈیشن کہاں سے آیا۔ لیٹن ٹرانسلیشنز آف عربک ٹیکسٹ، الخوارزمی، ابن سینا، ابن الہیثم، یہ سب پادوا، بولگونا اور پیرس کے یونیورسٹیز میں پڑھائے گئے۔ یورپ کا رینیسا مسلم گولڈن ایج کے شولڈرز پر کھڑا تھا، اور اس کراس کلچرل ٹرانسفر نے پروف کیا کہ نالج کسی ایک سویلائزیشن کا مونوپلی نہیں بلکہ ایک شیئرڈ ہیومن ہیریٹیج ہے۔ اسلامک گولڈن ایج صرف ایک دور نہیں تھا جس میں مسلم نے سائنس کیا، یہ تھا ایک دور جس میں کیوریاسٹی، ٹالرنس اور رسپیکٹ نے ایک سویلائزیشن کو دنیا کا انٹلیکچوئل لیڈر بنایا۔ سوچو، ایک امپائر جس میں ہندو، کرسچین، جیو اور مسلم سب اسکالرز ایک ہی روف کے نیچے ریسرچ کرتے تھے، جہاں کتاب کا ویٹ سونا تھا، جہاں ہاسپٹلز فری تھے، جہاں علم کو عبادت سمجھا جاتا تھا۔ آج کے ڈیوائیڈڈ ورلڈ میں یہ ایک پاورفل لیسن ہے، نالج نوز نو بارڈرز۔ اور شاید سب سے بڑا میسج یہ ہے، جب انسان علم کو اپنی عبادت سمجھ کر کھوجتا ہے تو دنیا بدل جاتی ہے۔ یہ تھا اسلامک گولڈن ایج، وہ وقت جب قرآن اور علم کے ساتھ تلوار نہیں، روشنی بن گئے۔